ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आजादी के 75 साल पूरा होए के उपलक्ष्य म देश भर म काली 13 ले 15 अगस्त तक हर घर तिरंगा अभियान चलाए जाही। छत्तीसगढ़ म घलो राखे जाथे कतकोन कार्यक्रम। प्रदेश के कई जिला मन म पाछू दिन ले होवत सरलग बरसा के सेती जादातर नदी नाला उफान म हे। कई इलाका मन म बाढ़ के हालात। अउ छत्तीसगढ़ के तीन झिन पुलिसकर्मी मन ले बने काम करे बर स्वतंत्रता दिवस के मौका म करे जाही सम्मानित। अब समाचार विस्तार ले। आजादी के 75 साल पूरा होए के उपलक्ष्य म देश भर म काली 13 ले 15 अगस्त तक हर घर तिरंगा अभियान चलाए जाही। ये अभियान के बारे म जागरूकता पैदा करे बर छत्तीसगढ़ म कतकोन कार्यक्रम राखे जाथे। एखर तहत केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह 14 अगस्त के सूरजपुर के गोविंदपुर म हर घर तिरंगा अभियान म शामिल होही। ए दौरान स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ शहीद के परिजन मन के सम्मान करे जाही। उहें, सूचना अउ प्रसारण मंत्रालय, भारत सरकार के केंद्रीय संचार ब्यूरो, क्षेत्रीय कार्यालय अंबिकापुर डहार ले लोगन मन ल जागरूकता लाए बर आने-आने प्रतियोगिता आयोजित करे जाही। एखरे संघरा ट्राईफेड अउ जिला प्रशासन कोति ले तिरंगा रैली के आयोजन घलो करे जाही। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन निवास कार्यालय म स्वतंत्रता के 75वां वर्षगांठ के मौका म हमर तिरंगा अभियान म आधारित फिलिम के लोकार्पण करिन। फिलिम के निर्माण हिंदी अउ छत्तीसगढ़ी भाषा म जनसंपर्क विभाग डहार ले करे गे हे। ए मौका म मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ले आह्वान करिन कि अभियान के दौरान अपन घर, शासकीय अशासकीय संस्थान, दुकान अउ इमारत मन म राष्ट्रीय ध्वज जरूर फहरावंय। ओती, दुरूग जिला म आजादी के अमृत महोत्सव हर घर तिरंगा अभियान के तहत सीमा सुरक्षा बल, बीएसएफ कोति ले साइकिल रैली के आयोजन करे गिस। ए रैली ल सीमांत मुख्यालय सीमा सुरक्षा बल के कमांडेंट संचार रतन लाल बागड़िया अउ कमांडेंट ए.डी. माओ ह बिहनिया हरा झंडा दिखा के रवाना करिन। आने-आने रद्दा ले होवत ए रैली रिसाली भिलाई म समाप्त होइस। इही जिला म केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल, सीआईएसएफ के रिजर्व बटालियन उतई के महिला मन हर घर तिरंगा अभियान के तहत रक्षाबंधन म 75 पेड़ मन ल रक्षा सूत्र बांध के पर्यावरण संरक्षण के शपथ लीन। एती नया रायपुर म ए अभियान के तहत सीमा सुरक्षा बल के महानिरीक्षक बी.के. मेहता ह नया रायपुर सेक्टर 30 म बिहनिया हरा झंडा दिखा के वाकेथन ल रवाना करिन, जेखर समापन सेक्टर 27 म होइस। ओती प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम के अगुवई म पूरा प्रदेश म चौथा दिन घलो तिरंगा यात्रा चालू हे। यात्रा के चौथा दिन कोंडागांव जिला के मुलमुला ले तिरंगा यात्रा निकाले गिस। प्रदेश के कई जिला मन म पाछू कुछेक दिन ले होवत बरसा के सेती जादातर नदी नाला मन उफान म हे। मिले जानकारी अनुसार मुंगेली जिला म आगर नदी के जलस्तर तेजी ले बाढ़त हे। एला देखत नदी तीर के गांव मन म अलर्ट जारी कर दे गे हे। उहें, जिला के ग्राम चकरभाठा म नाला के पानी खेत म भर गे हे, जेखर ले धान के पौधा के सुरक्षा पर चिंतित किसान मन फसल बीमा अउ क्षतिपूर्ति राशि दिलाए के मांग ल लेके डिप्टी कलेक्टर ल ज्ञापन सौंपे हे। उहें, बेमेतरा जिला म शिवनाथ, खारून, हांफ अउ सुरही नदी के संघरा कई ठिन नाला मन उफान म हे। खबर के मुताबिक, सकरी नदी करा स्थित गांव दाढ़ी म आए बाढ़ ले करीबन 150 ले जादा लोगन मन के प्रभावित होए के खबर हे। प्रभावित लोगन मन ल अस्थायी शिविर म ठहराए गे हे। एखरे संग जिला म सरलग होवत बारिश ल देखत जिला मुख्यालय म एक कंट्रोल रूम बनाए गे हे। बेमेतरा कलेक्टर जितेंद्र शुक्ला ह मनखे मन ल बाढ़ प्रभावित जगह म नइ जाए के अपील करिन हे। अइसने राजनांदगांव जिला म घलो शिवनाथ समेत ओखर सहायक नदी नाला उफान म हे। शिवनाथ म सरलग मोंगरा, घुमरिया अउ सूखा नाला बैराज ले पानी घलो छोड़े जात हे। उहें, बाढ़ के स्थिति ल देखत कुछ रस्ता मन म अवई जवई बंद हे। उहें, जिला पुलिस ह जवान मन के तैनाती करे हे। काली डोंगरगांव पुलिस ह रुदगांव म एक परिवार के छह ठिन सदस्य मन ल रेस्क्यू करके बाढ़ ले बाहिर निकालिन। छत्तीसगढ़ के तीन झिन पुलिसकर्मी मन ल बने काम करे बर स्वतंत्रता दिवस के मौका म सम्मानित करे जाही। सेवा के आधार म विशिष्ट कार्य करे बर ए पदक अउ सम्मान दिए जाही। केंद्रीय गृह मंत्रालय डहार ले जारी सूची म छत्तीसगढ़ ले अतिरिक्त पुलिस अधीक्षक राजेंद्र जायसवाल, उप निरीक्षक दिव्या शर्मा अउ निरीक्षक दिनेश यादव के नाम शामिल हरय। इही बीच, देश भर के डाकघर अउ ऑनलाइन माध्यम ले 10 दिन के अवधि म 1 करोड़ ले जादा राष्ट्रीय ध्वज खरीदे गे हे। हर घर तिरंगा अभियान के तहत डाक विभाग ह 1.5 लाख डाकघर के माध्यम ले नागरिक मन ल आसानी ले राष्ट्रीय ध्वज 25 रुपया म उपलब्ध कराए के प्रबंध करे हे। डाक विभाग ए ध्वज ल मात्र 25 रुपया म ऑनलाइन के माध्यम ले देश के कोनो भी पता म बिना अतिरिक्त शुल्क के पहुंचावत हे। डाकघर के माध्यम ले राष्ट्रीय ध्वज के बिक्री 15 अगस्त तक खुला हे। नागरिक मन ध्वज ले बर तीर के डाकघर म जाके या ई-पोस्ट ऑफिस के माध्यम ले घरे म ध्वज मंगा के हर घर तिरंगा अभियान के हिस्सा बन सकत हें। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। बीजापुर जिला म सुरक्षा बल के टीम ह माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी बरामद करे हे। मिले जानकारी अनुसार, माओवादी विरोधी अभियान के तहत केंद्रीय रिजर्व पुलिस अउ सिटी कोतवाली पुलिस के टीम सर्चिंग बर निकले रिहिस। ए दौरान घाटी के नीचे पगडंडी ऊपर माओवादी मन कोति ले लगाए गे 2 किलो वजनी आईईडी बरामद करे गिस, जेला मौकाच म निष्क्रिय कर दे गिस। हालेच म बर्मिंघम म होए राष्ट्रमंडल खेल म बैडमिंटन म रजत पदक जीतइया दुरूग के आकर्षी कश्यप ह मुख्यमंत्री ले मुलाकात करिन। ए दौरान मुख्यमंत्री ह आकर्षी कश्यप ल ए उपलब्धि पर बधाई अउ शुभकामना दिन। ओमन किहिन कि आकर्षी ह अपन खेल प्रतिभा ले पूरा छत्तीसगढ़ ल गौरवान्वित करे हे। संगरा मुख्यमंत्री ह आकर्षी कश्यप ल ए उपलब्धि पर राज्य शासन डहार ले शासकीय नौकरी दे के आश्वासन दिन। बता दन कि आकर्षी कश्यप छत्तीसगढ़ के पहली बैडमिंटन खिलाड़ी हरय, जउन ह राष्ट्रमंडल खेल 2022 म हिस्सा लेन। आकर्षी ल ओलंपिक के 2024-28 म शामिल करे गे हे। छत्तीसगढ़ सरकार ह ओमन ल खेल पुरस्कार म सर्वोपरि गुंडाधुर पुरस्कार अउ शहीद कौशल पुरस्कार ले सम्मानित करे हे। एक भारत श्रेष्ठ भारत योजना के तहत गुजरात ले 54 सदस्यीय छात्र अउ शिक्षक मन के दल काली 13 अगस्त के छत्तीसगढ़ प्रवास म पहुंचत हे। बता दन कि एक भारत श्रेष्ठ भारत योजना स्वतंत्रता सेनानी सरदार वल्लभ भाई पटेल के जीवन ले प्रेरणा लेके शुरू करे गे हे, जेमा देश के कोनो भी एक राज्य दूसर राज्य ले हर साल एक दूसर की विरासत, जइसे संस्कृति, परंपरा, भाषा आदि ल बढ़ाए बर आपस म जुड़ही। अउ अब थोरकुन समाचार सार म। भारतीय जनता पार्टी के नवनियुक्त प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा ले मुलाकात करिन। ए दौरान ओमन ह नियुक्ति बर आभार जतावत ओमन के विश्वास ऊपर खरा उतरे के बात किहिन। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के छत्तीसगढ़ प्रभारी पीएल पुनिया काली 13 अगस्त के 3 दिन के प्रवास म रायपुर पहुंचही। ए दौरान ओमन काली संझा पार्टी नेता मन के बैठका लीहीं। उहें, 14 अगस्त के विधानसभा स्तरीय आजादी के गौरव यात्रा कार्यक्रम म शामिल होहीं। महासमुंद के कोमाखान पुलिस ह ओडिशा ले आवत अवैध कबाड़ ले भरे एक ट्रक ल जब्ती करके आरोपी चालक ल गिरफ्तार करे हे। पुलिस के अनुसार ट्रक म 13.5 कुंटल ले जादा कबाड़ भरे रिहिस, जेखर कीमत 6,76,000 रुपया आंके गे हे। अउ कोंडागांव जिला के धनोरा थाना क्षेत्र के करारमेटा रद्दा ऊपर दू मोटरसाइकिल के बीच होए टक्कर म तीन मनखे मन के मउत होगे, उहें एक झिन दूसर मनखे के हालत गंभीर बताए जात हे। मृतक मनखे मन ईरा गांव के रहवासी बताए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आजादी के 75 साल पूरा होए के उपलक्ष्य म देश भर म काली 13 ले 15 अगस्त तक हर घर तिरंगा अभियान चलाए जाही। छत्तीसगढ़ म घलो राखे जात हे कतकोन कार्यक्रम। प्रदेश के कई जिला मन म पाछू दिन ले होवत सरलग बरसा के सेती जादातर नदी नाला उफान म हे, कई इलाका मन म बाढ़ के हालात। अउ छत्तीसगढ़ के तीन झिन पुलिसकर्मी मन ल बने काम करे बर स्वतंत्रता दिवस के मौका म करे जाही सम्मानित। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।